लेव माँ कर स्तुति तो होई चुकलक होई, लेकिन आज बार बार माई के नाव कर ले सबसे अच्छा शुभ होवी और होवेला। हाँ ये सरस्वती माता के करबो दर्शन देबै ज्ञान। माँ के माथा टेकबो मोह के देबै ज्ञान। रावरेमान सुवेलाई है। नागपुरी फोकस यूट्यूब चैनल की प्रस्तुति। सरस्वती माता के, सरस्वती माता के, सरस्वती माता के करब ज्ञान देबै ज्ञान। माथे माथा टेकबो के देबै ज्ञान। माथे माथा टेकबो के देबै ज्ञान। फूल पर सभी जय, फूल पर सभी जय, फूल पर सभी जय। झारखंड कर माटी और झारखंड कर संस्कृति वाला गीत बटे हमरे जाती आवत है मंच में श्रीमती चिंता देवी जी अपन खूबसूरत आवाज कर संगे। और हम चाहब सब कलाकार मन के जितने भी कलाकार यहाँ पर उपस्थित हुए हैं सभी कलाकारों से आग्रह है एक साथ मंच पर चले आए। और हमारे आज के राहुल केसरी बड़े भैया अध्यक्ष महोदय जरियागढ़ से सभी कलाकारों को एक अंक वस्त्र देकर स्वागत करेंगे। तो आग्रह है कईम अब्बास जी, रुपेश बड़ाइक जी, ललिता जी, नितेश कच्छप जी, जितने भी कलाकार यहाँ पर उपस्थित हैं सभी मंच पर चले आएंगे। सभी का स्वागत और सम्मान अध्यक्ष महोदय बड़े भैया राहुल केसरी जी के द्वारा किया जाएगा। कलाकारों से आग्रह है मंच पर चले आए आप लोग, ये भैया राहुल केसरी जी का आदेश है। और फिलहाल चलू हमने करब शुरुआत विद्या की देवी ज्ञान की देवी माँ सरस्वती कर चरणों में। दीदी चिंता देवी जी का आवाज अभी एक गीत हुई तो बहुत बेस लागी हमके ऐसा लागेला। चलू शुरुआत करब इनकर आवाज कर संगे चिंता देवी जी। चलू सब कलाकार मन उपस्थित हैं। हमरे कर अध्यक्ष महोदय बड़े भैया राहुल केसरी जी सब कलाकार मन के अंग वस्त्र दे के करत है स्वागत करवाए अखन सम्मानित करवाए अखन। और समिति कर सदस्य मन से भी आग्रह है सबको संगे संगे आवाए मंच में एक संगे सब कला। नितेश भाई आपसे आग्रह है, नितेश कच्छप जी आप चले आए मंच में। ललिता जी आपसे आग्रह है आप भी मंच पर चले आए। और रोशनी नायक जी आपसे आग्रह है आप भी मंच पर चले आए। और साथ ही सभी कलाकारों से आग्रह है एक साथ आप लोग मंच पर चले आएंगे। हमारे समिति की ओर से ये सरस्वती पूजा समिति जरियागढ़ की ओर से सभी कलाकारों को एक अंग वस्त्र देकर सम्मानित किया जा रहा है। बहुत खुशी की बात है, पूरे समिति को धन्यवाद करना चाहूंगा मैं। और कुछ ही देरी कर बाद हमरे कर बीच हमरे कर आइज कर मुख्य अतिथि मुख्य गोतिया आदरणीय तोरपा विधायक बड़े भैया सुदीप गुड़िया जी का आगमन होगी। और फिलहाल लेकिन हमरे झूमे को और नाचे वाला पल बटे जाती जब तक हमरे गोतिया मेहमान नहीं आवत है। फिलहाल हमरे का अध्यक्ष महोदय राहुल केसरी जी करत हैं सम्मानित हमरे कर रुपेश बड़ाक जी के बहुत बहुत स्वागत करती अभिनंदन करती मंच बटले उनकर हमरे। अब इनकर बाद फिर से बहुत सुंदर कर यूट्यूबर्स भाई मन सोशल मीडिया कर माध्यम से नितेश कच्छप जी के हम चाहब हमने कर मोहित भाई अंग वस्त्र दे के सम्मानित करवाए। बहुत खुशी कर बात है, करिया चश्मा लगाए के बहुत सुंदर। विजय सोनी बड़े भैया करवाए सम्मानित हमने कर कईम अब्बास जी के बहुत खुशी कर बात है। चिंता देवी के शंभू शर्मा जी अंग वस्त्र दे के करवाए सम्मानित, बहुत खुशी कर बात है शंभू शर्मा जी बड़े भैया। और संजय गोप जी रोशनी नायक जी के अंग वस्त्र दे के सम्मानित करत है, बहुत बहुत धन्यवाद शुक्रिया भाई संजय जी के। और हमरे कर प्यारा भाई भोला साहू जी ललिता जी के स्वागत करत है, बहुत बहुत खुशी कर बात है, क्या बात है। बहुत बहुत धन्यवाद पूरा कमेटी के ये प्यार सम्मान ये स्वागत करे ले। अब हम चाहब चिंता देवी जी करवाए शुरुआत कार्यक्रम कर एक प्यार भरा ज्ञान की देवी विद्या की देवी मां सरस्वती कर चरण में एक भक्ति भजन गीत कर साथ। ठीक है, सबके हार्दिक दिल से जोहार है। जते भाई बहन माए बाप संग साथी इजे हमार छोट भाई मन कैमरा लगाए के हैं इमन के भी तहे दिल से जोहार है। हमार पुलिस प्रशासन भाई और बहन मन के भी हमार तहे दिल से जोहार है। सांड वाला बाबू के भी और सब कलाकार के धन्यवाद जोहार है। ये गमछा बहुत कमियाब चीज़ है भाई, ये संग्रह लाई गई है, एको दिन जाबे तो नितेश कर बेटा के बेतराए ले भाई। बहुत अच्छा गमछा है, लंबा चौड़ा है। चलो हेलो हेलो और आग्रह है मंच कर ठीक बया बटे जगह है, महिला मन ले तो पुरुष मन से आग्रह है दहिना बटे हो जावे। और बाइक के साइड में खड़ा कर दे, ऐसा आदेश हुआ थी। और चलो हमरे कार्यक्रम की शुरुआत करत थी चिंता देवी जी का आवाज के साथ। चिंता देवी जी। Yeah.